काली रायपुर दक्षिण विधानसभा म मुख्यमंत्री भेंट मुलाकात कार्यक्रम म नेता प्रतिपक्ष मन भी शहर विकास के बात ल रखिन। फेर ओमन के आरोप हवे कि मुख्यमंत्री ह ओमन ल बहुत मुश्किल से मौका देइस। काली रायपुर दक्षिण विधानसभा म मुख्यमंत्री भेंट मुलाकात कार्यक्रम म नेता प्रतिपक्ष के साथ भाजपा पार्षद मन ह सप्रे शाला के मैदान म पहुंचे रिहिन, जिहां पार्षद मृत्युंजय दुबे ह कई बार खड़े होके शहर विकास के संबंध म मुख्यमंत्री जी से अपन बात कहे के कोशिश करिन, फेर ओला बोले बर माइक नइ दे गिस। नीचे उतर के जब मुख्यमंत्री ह नेता प्रतिपक्ष के नेता मन से मिलिन, त ओमन ह शहर के विकास से संबंधित मांग ल रखिन, जेन म भाजपा पार्षद मृत्युंजय दुबे ह रायपुर शहर के 70 वार्ड मन के विकास बर 1-1 करोड़ रुपए दे के मांग ल करिन अउ लाखेनगर से लेके महादेव घाट तक सड़क ल गौरव पथ के तर्ज म विकसित करे के मांग घलो करिन। गरीब मन ल पट्टा दे के मांग, संपत्ति कर आधा करे के मांग ऊपर मुख्यमंत्री ह भारतीय जनता पार्टी ऊपर तंज कसत हुए कहिन कि तुम्हारी भाजपा सरकार 15 साल तक क्या कर रही थी? तब प्रतिपक्ष के नेतागण मन ह कहिन कि आप ह अपन घोषणा पत्र म जनता से जेन वादा करे हव, ओला पूरा करना चाही। ए चर्चा ह थोकिन गरिमिया घलो गे रिहिस। ए समय नेता प्रतिपक्ष मीनल चौबे, उपनेता मनोज वर्मा, मृत्युंजय दुबे, सरिता वर्मा, चंद्रपाल धनगर, सीमा कंदोई, सरिता दुबे, सावित्री साहू उपस्थित रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।